शहबाज शरीफ साहब अपनी कैबिनेट में जाके चीफ जस्टिस साहब के हवाले से कहते हैं कि उन्होंने यकीन दिलाया कि वो हमें सपोर्ट करेंगे। हमें भी पता है काजी फाइजी साहब के फैसलों से भी हमें बहुत चीज़ें नज़र आ रही हैं और भी बड़ी चीज़ें, लेकिन मैं फोकस होना चाह रहा हूँ बुशरा बीबी साहिबा की हेल्थ के ऊपर, सेहत के ऊपर। ये क्या वजह है कि बार बार कहने के ऊपर उनका मेडिकल चेकअप नहीं किया जा रहा? बिल्कुल। क्या वजह है कि दरखास्तें देने के बावजूद उनको जबरदस्ती बनीगाला में रखा है? बिल्कुल। कौन सा इनको ऐसा शौक है कि ये सर्विसेज प्रोवाइड करने के लिए या कौन सा इमेज देने के लिए? हम सबको पता है एक प्राइवेट प्रॉपर्टी के ऊपर वो बिठा रहे हैं और ऊपर से कैमरे फिक्स कर रहे हैं। हम इस वक्त डिमांड कर रहे हैं कि एक मेडिकल पैनल बनाया जाए डॉक्टर्स का, रेप्यूटेड डॉक्टर्स का, और वो बुशरा बीबी की सेहत का चेकअप करें। बुशरा बीबी की सेहत ठीक नहीं है। उनको खाने में जो इतलात हमें मिली और जो उन्होंने खुद भी बताया कि उनको कुछ चीज़ें अंदेशा है कि मिला के दी गई हैं और जिनसे उनकी सेहत ख़राब हो गई हुई है, सेहत पर बुरी तरह असर हो गया हुआ है उनके जिस्म के ऊपर, जो कि हमारे लिए बड़ी तशवीशनाक बात है। खान साहब को, और ये भी याद रखें, ये बुशरा बीबी जेल में क्यों है? ये सिर्फ और सिर्फ खान साहब को अजियत देने के लिए। हमारा मुआशरा कैसे बन गया? हमारा मुआशरा ये है कि फ़र्ज़ करें मैं और मेरे मुकाबले में एक बंदा है, मैंने 5 कत्ल किए हैं, मैं जेल में जाऊंगा अपने कत्ल पे, मैं बाहर निकलूंगा तो अब सियासी में जितने टीवी टॉक शोज भी देख रहा हूं, वो एंकर भी यही कहते हैं जनाब ये भी तो जेल में गया तो अभी आप भी जेल में गए। तो ये जो मुआशरे खत्म होते हैं ना, मुआशरा मरता उस वक्त है जब आप सही और गलत की पहचान खत्म करें। ये तोशाखाना केस या अल कादिर केस, किसी केस में भी बुशरा बीबी साहिबा का कहीं से भी कोई वो नहीं होता, ताल्लुक नहीं है कि उनके ऊपर कोई पनिशमेंट दी जाए। इद्दत का केस इंसानी तारीख में, मतलब आप एथिस्ट को भी उठा दें, आप यहूदी को भी उठा दें, आप हिंदू को भी उठा दें, उनकी तारीख भी पढ़ लें। हम तो मुसलमान हैं, मतलब हम इतने आपको बेशर्म हमारा मुआशरा हो चुका हुआ कि हमने इद्दत का केस किया इमरान खान को तोड़ने के लिए, और फिर बुशरा बीबी साहिबा को बनीगाला में इद्दत का फैसला देके बनीगाला में हम रखते हैं। मतलब मैं पूछना चाहता हूं जिसने रखा उसके बाप का घर है जो उसने बनीगाला में रखा है? आप तो इद्दत का केस का फैसला तो कुछ और दे रहे, तो आपने बनीगाला में क्यों रखा हुआ है? और फिर बनीगाला में जब दरखास्तें दे रहे हैं कि हम जेल में बैठना चाह रहे हैं, आप जेल में नहीं बिठा रहे, और फिर आपके ऊपर तनकीद हो रही है, इल्जामात आ रहे हैं। बुशरा बीबी साहिबा ने खुद कहा है कि आपने शहद में कुछ चीजें मिलाई, आपने खाने में हार्पिक मिला के दे दिया हुआ है, उनके जिस्म में इसका असर आ रहा है। तो क्या वजह है कि डॉक्टर्स का पैनल नहीं बन रहा? क्या वजह है कि चेकअप नहीं हो रहा? और ये हम इसका बड़ा सख्त रिएक्शन देंगे, बहुत सख्त रिएक्शन देंगे। पिंडी के अंदर अगर हमें 2-3 दिन के अंदर सलमान सफदर साहब से हमारी बात हो रही है, उसके ऊपर हम दोबारा दरख्वास्त भी मूव कर रहे हैं। अगर बुशरा बीबी साहिबा के ऊपर हमें तसल्ली बख्श इनका एक्शन नहीं हो गया तो हम कुछ दिनों में लाए अमल तय करेंगे और इसका शदीद हम रद्द अमल देंगे। हम रोड्स के ऊपर रद्द अमल देंगे इसका, फिर जो कुछ हो जाए। बहन, बेटी, औरत, मां सब की है। ये इतने बेगैरत हो गए हैं, हमें अंदाजा नहीं था। ये इतने बेशर्म हो गए, हमें अंदाजा नहीं है। और अब जान के ऊपर, ये हमारा क्लेम था कि ये खान साहब की जिंदगी के ऊपर बुशरा बीबी को तो सिर्फ और सिर्फ खान साहब की वजह से टॉर्चर किया जा रहा है। तो ये आप मीडिया के जो हैं लोग, उनसे भी रिक्वेस्ट है कि इस चीज को हाईलाइट करें कि बुशरा बीबी साहिबा की जो हेल्थ है वो एट रिस्क है और उनका मेडिकल चेकअप हो जाए, उनका मेडिकल चेकअप हो जाए और तसल्ली बख्श उनका इलाज हो जाए और फिल फॉर उनको अडियाला शिफ्ट किया जाए। हमें इनकी खैरात की जरूरत नहीं है कि वो बनीगाला में जाके शिफ्ट कर रहे हैं। बहुत शुक्रिया। बसर साहब 2 मिनट मैं कर ये नहीं सर। बानी चेयरमैन पीटीआई जनाब इमरान खान साहब को जेल में मिला था, और अभी जो बात बुशरा बेगम साहबा के हवाले से हो रही है, खान साहब के शदीद कंसर्न्स हैं। और जो गुफ्तगू रऊफ हसन साहब ने की है, जो खालिद खुर्शीद साहब ने की है,
ایک ایک ورڈ وہ ہے جو انڈورس کرتا ہوں، میں نے خود اپنی کانوں سے سنا ہے اور آنکھوں سے دیکھا ہے، اور خان صاحب نے یہ اپلیکیشن جو وہاں جج صاحب کے سماعت کر رہے تھے القادر والا، ان کو بھی دی ہے کہ فل فور میڈیکل کروایا جائے۔ اور خان صاحب کا یہ کہنا کہ اس وقت پاکستان میں جنگل کا قانون ہے، اور اس میں کوئی شک و شبہ نہیں ہے کہ پاکستان میں نہ کوئی آئین ہے، نہ قانون ہے، نہ کسی ماں بہن بیٹی کی عزت محفوظ ہے، اور اس کی سب سے بڑی ذمہ داری میں یہ سمجھتا ہوں وہ قاضی فائز عیسیٰ پر ہے۔ چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ اس پورے نظام کے سہولت کار ہیں۔ اس وقت جو ججز غیر محفوظ ہیں، ہائی کورٹ کے ججز، اور اس کے اوپر چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ کبھی لیفٹ کھیل رہے ہیں، کبھی رائٹ کھیل رہے ہیں، کبھی کمیشن بنانے کی باتیں کرتے ہیں، اور آج بھی کورٹ میں ان کا رویہ یہ تھا کہ بجائے اس کے کہ آپ ججز کی سائڈ پہ کھڑے ہوتے، وہ ایگزیکٹو کے ساتھ ملاقاتوں کو ڈیفینڈ کر رہے ہیں، بالکل، جس کے لیے ہم شدید الفاظ میں مذمت کرتے ہیں، کیونکہ یہ جو حکمران نہیں ہیں، یہ پاکستان کے نمائندے نہیں ہیں اس وقت جنہوں نے پاکستان پہ قبضہ کیا ہوا ہے، یہ ایسٹ انڈیا کمپنی کے نمائندے ہیں، ان کا پاکستان میں کوئی سٹیک نہیں ہے، یہ عوام نے ان کو مسترد کیا ہے، یہ فارم 47 کی پیداوار ہے، اور ان کو انٹرنیشنل ایجنڈے کے لیے لایا گیا ہے۔ انٹرنیشنل ایجنڈا یہ ہے کہ اسرائیل کو تسلیم کرنا ہے، امریکہ کو اڈے فراہم کرنے ہیں، چائنا کے ساتھ سی پیک ختم کرنا ہے، اور سب سے بڑھ کر یہاں پر عمران خان جو پاکستان ہیں، واحد لیڈر ہے جو فیڈریشن کی علامت ہے، گزشتہ 1.5 سال سے اور خاص طور پہ 9 مئی کے بعد جس طرح پارٹی کو کرش کیا جا رہا ہے، جس طرح آج بھی لوگوں کے کاروبار بند کیے جا رہے ہیں، ان کے خلاف کارروائی ہو رہی ہے، میں سمجھتا ہوں آج اگر عدالتی نظام موجود ہوتا، کیونکہ کیوں کہہ رہے ہیں قاضی فائز عیسیٰ صاحب نے ہماری پارٹی کو کرش کیا، بلے کا نشان چھینا، اور آج ہماری جو خواتین جو 52% ہیں جن کی سیٹیں چھینی گئیں، اس کی وجہ صرف اور صرف قاضی فائز عیسیٰ کا ایک فیصلہ ہے۔ اور آج بھی خان صاحب کے خلاف جو سزائیں دی جا رہی ہیں، اگر قاضی فائز عیسیٰ صاحب اور جسٹس عامر فاروق کے آشیرواد حاصل نہ ہو تو یہ کبھی نہ ہوتا۔ اس لیے ہم مطالبہ کرتے ہیں کہ 6 ججز کا جب لیٹر لکھا گیا تھا، اس کے فل فور بعد یہ جو جسٹس عامر فاروق ہیں، ان کو فل فور استعفیٰ دینا چاہیے تھا، ان کے خلاف کارروائی ہونی چاہیے تھی، اور وہ یہاں آج بھی بیٹھ کے خان صاحب کے خلاف ہم بار بار کہہ چکے ہمیں آپ پہ اعتماد نہیں ہے، وہ ہمارے کیسز سن رہے ہیں۔ اس لیے آج ہم اس پلیٹ فارم سے یہی مطالبہ کرتے ہیں، اور خان صاحب کا میں ایک اور پیغام جو کل انہوں نے کہا کہ جو سی سی ٹی وی فوٹیج جو چرائی گئی ہے 8 فروری کو، وہی لوگ ذمہ دار ہیں 9 مئی کو جنہوں نے سی سی ٹی وی فوٹیج چرائی ہے، وہی 9 مئی کے ذمہ دار ہیں، اور وہی 8 فروری کے ذمہ دار ہیں۔ انہوں نے ہمارا الیکشن چرایا ہے اور وہی ذمہ دار ہیں 9 مئی کے۔ اس لیے ہم آج بھی کہتے ہیں خدارا اگر پاکستان کو اکٹھا رکھنا ہے، پاکستان میں مسائل کو حل کرنا ہے، تو آج ایک لیڈر ہے جس سے آپ کو بات کرنی ہوگی، اور اس کا راستہ آپ کو اڈیالہ جیل سے ہو کر گزرتا ہے، اور اس کا نام عمران خان ہے۔ اور کل بھی انہوں نے کہا ہے یہ جو مرضی کر لیں، میں کوئی ڈیل نہیں کروں گا، میں نہیں جھکوں گا، میں صرف اور صرف رول آف لا کے لیے کھڑا ہوں اور پاکستانی عوام کے ساتھ کھڑا ہوں۔